रहना है तो अपन जगह में रही, है ना? या। इधर था। दास बाबा की जय। बोल गणेशदास बाबा की जय। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ सब्बो झन ला आप मन ला जय जय सतनाम। त संगवारी हो, आज हमन जात हन गिरौदपुरी धाम, अउ आप मन ला गिरौदपुरी धाम के दर्शन कराबो। त संगवारी हो, आज हमन अइसन गुरु के धाम में जात हन, जेन पूरा मानव समाज ला मनखे मनखे एक बरोबर के उपाधि दे हे। तो संगवारी हो, अइसे गुरु ला मोर सत सत प्रणाम अउ मोर पूरा परिवार के तरफ से भी प्रणाम। तो संगवारी हो, आप मन ला दिखाबो, गिरौदपुरी धाम के दर्शन कराबो, तब तक वीडियो ला देखत रहो संगवारी हो, वीडियो में बने रहो, ठीक है। संगवारी हो, अभी हमन अपन घर ला निकलत हन, सब झन रेडी हो गए हे। ए साइड हे मोर माँ, अउ एदे बड़े माँ, अउ मोर बड़े बाबू, ओदे मोर पापा ला आघू में हे। सब झन अभी निकलबो जस्ट, सब झन तैयार उयार हो गए, ओकर बाद निकलबो संगवारी हो। तब तक वीडियो में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, अभी हमू मन निकलत हन, अउ ये मोर बड़े भैया शोभा के सीजी ब्लॉग, एकरो ब्लॉग चैनल हवय, अउ मोर माँ मन ह, मोर माँ पापा निकलत होते, निकल गे मन ह, अउ ये हमर गाँव के पूरा चिखला चाखला। तो जाथन संगवारी हो, निकलथन, आप मन वीडियो में बने रहो, ठीक है। चिंटू। जय सतनाम, जय भीम, जय भारत। अभी हमन गिरौदपुरी जात हन बाबा जी के मेला दर्शन करे बर। काबर के तो बाबा जी से हमन मन्नत मांगे रहेन कि हमर जो सोचे ते पूरा होही तो बाबा जी भुइयां नापबो करके, है ना। तो अभी हमन जात हन, बलौदाबाजार जिला से हमन निकल चुके हन और हमर साथ में एदे भाई मन संग में हे, मौसी मौसा मन हे और पिताजी मन घलो हे, माँ मन हे। तो सब के सब जात हन और आप मन ला अभी बीच में रद्दा के सीन दिखात हन। तो आगे मिलथन आप मन ला, तब के लिए बाय बाय। जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम। Thank you. तो चुप तो टूरा, ते मत गोठा, तो फेंक दा, भात ला नहीं खावा। संगवारी हो, हमन जात रहेन गिरौदपुर धाम, त बीच में पानी गिरिस हवय, त हमन रुके रहेन ये दे दुकान म, सब रुके रहेन। अउ ये हमर बड़े माँ, हमर भाई, सब झन रुके रहेन ओ दे। ये हमर पापा अउ माँ, देख सकथो आप मन यहाँ दे रुके रहेन, तिरपाल उरपाल भी धरे रहेन, बोरी वोरी, तेकर पाई के। फिर भी पानी स्टार्ट हे संगवारी हो गिरे के। अउ हमन मुंडा में रुके रहेन, गाँव के नाम मुंडा हे। कैसे सोना, कहाँ जा सकते हैं? बस। आई? बता ना। जल्दी बता तो। गिरौदपुरी के। जोर से बोल। गिरौदपुरी। गिरौदपुरी? का करबे गिरौदपुरी में जाके? घूमे बर? ये पानी गिरे के चालू हो गए संगवारी हो, देख सकथो आप मन यहाँ दे पापा तोड़े हवय तिरपाल उरपाल ला। अब यहाँ ये वाला दुकान में रुके रहेन हमन हा। हाँ, का हो गया भैया? ए, पानी गिरत में निकलही भारी। देख सकथो संगवारी, हमन पानी गिरत में फिर पानी निकलत रहेन, तो इसमें पानी फिर स्टार्ट हो गए, तो हमन रुके हवन यहाँ दे। बहुत लफड़ा होत हे यार। त संगवारी हो, अभी हमन पहुँच गए हन गिरौदपुरी धाम। अउ ये हरे ओकर मेन गेट, जो आप मन ला दिखत हवे दे। अउ बहुत आदमी भी आए हवे यहाँ दे, भुइयां में नापही। अउ हम मन पहुँच गए हन। अउ भैया भी अभी सबको भुइयां नापही। यहाँ दे अभी तैयारी चलत हे दीपक जलाए के। तो देखत रहो संगवारी हो, वीडियो में बने रहो, आगे भी दिखाबो आप मन ला। अरे हो, मोर माँ अउ मोर बड़े माँ अउ मोर बड़े भैया जी अभी दीपक जलात हे। आप मन ला पास में भी ले जाके दिखाता हूँ। ये हरे गिरौदपुरी धाम के मेन गेट। तो संगवारी हो, लेके चलथन, आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, अभी भुइयां नापे के स्टार्ट हो गए हे। अउ एदे नापत मोर भाई अउ बड़े माँ अउ साथ में है मोर माँ, अउ ये मोर भतीजी। त संगवारी हो, अभी महूँ भुइयां नापे ल धर लेंव, काबर कि भैया के तबीयत खराब रहिस, तो सब झन मन्नत मांगे रहेन, जब भैया ठीक हो जही ना, तो जाके गिरौदपुरी धाम में बाबा जी के शरण में भुइयां नापबो, ऐसे करके। तो नापत हन पूरा फैमिली साथ में, अउ पूरा फैमिली मन्नत मांगे रहेन बाबा जी से। जय सतनाम संगवारी हो। अउ अभी हमन आए हन गिरौदपुरी धाम, अउ अभी भुइयां नापत रहेन, ते पूरा भुइयां नाप डेन। मोर बड़े माँ अउ मोर माँ हवय, अउ ये मोर भाई, अउ एती बर भैया अभी ब्लॉग बनात हे। त हमन आप मन ला भी दिखाबो संगवारी हो मेन मंदिर ला। तो तब तक लिए वीडियो में बने रहो, अउ अच्छा लगिस लाइक सब्सक्राइब कर दो। देख सकथो संगवारी हो, ये हरे मंदिर, अउ अगल बगल में हे शेर, अउ बाबा जी के भी आप मन ला दर्शन कराबो, मंदिर के अंदर के रहस्य भी दिखाबो। अउ एती बर हमर भैया, मोर पूरा फैमिली यहाँ दे। अउ देख, बता रहे हो संगवारी हो, यहाँ आप कभी भी आओ, भीड़ पाबे यहाँ से। वीडियो बनाथे कि नहीं बनाथे? बनात का? लेके चलथन संगवारी हो, आप मन ला दिखाबो। अउ ये हरे फोटो खींचना, वीडियो बनाना, सब तो ये हरे संगवारी हो गुरु घासीदास बाबा जी के गद्दी। अउ मोर बड़े माँ आशीर्वाद लेते हुए देख सकथो आप मन यहाँ में। अउ नज़दीक से भी दिखा देथव संगवारी हो आप मन ला। ये देख सकथो संगवारी हो, ये हरे गुरु गद्दी अउ अंदर के रहस्य देख सकथो आप मन ह। अउ ये दान पेटी, तो सब झन दर्शन करथन संगवारी हो। ये संगवारी हो, मोर माता जी आशीर्वाद लेवत हे गुरु घासीदास बाबा जी के। अउ मोर पिताजी घलो ले संगवारी हो, देख सकथो आप मन ह यहाँ दे। संगवारी हो, बड़े मंदिर हे गिरौदपुरी धाम के, सबसे बड़े मंदिर हे अभी यहाँ। अउ एती बर हमर माता पिता मन दर्शन करके निकलत हवय। अउ पूरा देखात हन संगवारी हो, गोल घुमा के अपन ला। ये तो मोर माँ पापा मन हरे संगवारी हो, ये मोर भाई। वोट में खड़ा था, वोट दा संगवारी हो, है ना? ऐसा फिर मैं बताता हूँ यहाँ जितना लोग है उसको कैसा करता हूँ उसे मैं। ये पूरा एक राउंड घुमा के दिखा दे संगवारी हो, ये दे पूरा। ये वो बगल में हाथ मंदिर हे, ऊपर वो मंदिर हे। तो संगवारी हो, लेके चलथन आप मन ला। अउ एती बर भैया ह ब्लॉग बनात हे, अउ लेके चलथन आप मन। सब झन जात हमर फैमिली मन पूरा यहाँ दे, मोर माँ। संगवारी हो, ये वो जगह हरय जहाँ बाबा जी समाधि ले रिहिस हवय, समाधि स्थान हे बाबा जी के। अउ एकर पीछे म मंदिर हे यहाँ दे, पीछे में दिखत होही आप मन ला। अउ यहाँ जो भुइयां नाप के जो मन्नत मांगे रहिथे ना, तो ओकर मन्नत पूरा होथे, तो भुइयां नापथे। तो नारियल वाला ला जो अभी मंदिर में पीछे दिखत ना, वही लेके नारियल ला चढ़ाथे बाबा जी मा। अउ आप मन ला एक बार बैक कैमरा भी दिखात हव संगवारी हो, ताकि आप मन ला पूरा क्लियर अउ अच्छा से समझ आवे, ठीक है। तो संगवारी हो, आप मन देख सकथव कि बाबा जी के शरण म कतना सारा आदमी मन आए हवय दर्शन करे बर। अउ हमू मन आए हन संगवारी हो बाबा जी के दर्शन करे बर। तो आप मन देख सकथव संगवारी हो, 12 महीना यहाँ बाबा जी के शरण म सब दर्शक मन आथे अउ माथ नवा के जाथे गुरु के शरण में। संगवारी हो, अभी एती बर भोग चढ़ावत हे गुरु घासीदास बाबा जी ला। हमर बड़े बाबू, हमर बड़े भैया हे अउ मोर पिताजी हे, माँ हे, बड़े माँ हे। अभी एती भोग वोग चढ़त हवय, देख सकथव आप मन ह। फिर अब पूजा पष्टक होए के बाद आप मन ल भी घुमाबो, मेन मंदिर मन ल दिखाबो अउ चरण कुंड, अमृत कुंड, छाता पहाड़ भी लेके चलबो आप मन ल, ठीक है। तब तक देखत रहो यहाँ ले। तो संगवारी हो, देख सकथो आप मन ह, बाबा जी म प्रसाद उरसाद चढ़ात हे मोर बड़े बाबू जी ह। अउ संगवारी हो, कोन कोन गिरौदपुरी धाम घूमे हो कि नइ घूमे हो, ओला कमेंट करके बताहू। अउ जब तक मैं आशीर्वाद ले लेथंव बाबा जी के चरण में आए हन तो, काबर कि ये मौका बार बार थोड़ा मिलथे संगवारी हो, कब तक के जिनगी हे कोन जानत हे एला। अउ मोर बड़े भैया जी ह भी आशीर्वाद लेवत हे बाबा जी के। पान प्रसाद पूरा चघे हे। अउ ये ती देख सकथव संगवारी हो, बाबा जी के सफेद झंडा कैसे लहरावत हे। अउ ये मन पूरा नारियल म, पेड़ म मतलब नारियल बांध दे संगवारी हो। कोई मन्नत वन्नत मांगे रहिथे त शायद बांधथे, मोला ओतना खास पता नइ हे, काबर कि मैं एको बार भी नइ बांधे हंव, तो एकर बारे म ओतना खास नइ पता हे। तो अउ आगे आप मन ला दिखाथन संगवारी हो, बाबा जी के धाम म आए हन तो दर्शन कराना बनथे ना। अउ देख सकथव संगवारी हो, ये गद्दी टाइप से लगत हे, अउ तीन ठो नारियल रखे हे एमा। नजदीक से भी दिखा देथन आप मन ला एक बार। देख सकथव संगवारी हो आप मन ह। अउ आगे लेके भी चलथन संगवारी हो, आप मन ला दिखाबो। तब तक गुरु गद्दी देख लव आप मन ह। संगवारी हो, ये हरे गिरौदपुरी के नज़ारा, अउ ये हरे मेन मंदिर जो अभी आप मन ला दिखाए रहेन घुस के, लेकिन हमन हमर अपन एंट्री नहीं दिखा पाएन, काबर कि अभी भुइयां नापत रहेन तेकर बर। तो संगवारी हो, इहाँ ले जाबो अभी, दुकान उकान लगे यहाँ, तो छाता पहाड़ जाबो यहाँ पूरा। ये हरे कुतुब मीनार, यहाँ अभी नहीं गए, हो सकथे जाबो घलो। ये उखरा उखरा बेचाथे साइड पूरा। अउ हमन निकलत हन संगवारी हो यहाँ से, पूरा मेन मंदिर से पूरा एहे जाए बर, का बोलथे, छाता पहाड़ जी। पूरा दुकान उकान लगे यहाँ, देख सकथो हमन। यहाँ आप मन कहीं कतको बेर भी आओ संगवारी हो, या फिर 12 महीना यहाँ पे आदमी मिलथे, 100 झन, 50 झन अइसे डेली मिलथे, अगर हर दिन आके देख लो। ये पूरा निकलत हन, पूरा सबो फैमिली के साथ। लेवत हा बड़े माँ। त संगवारी हो, अभी हमर बड़े बाबूजी ह ओखरा ओखरा लेवत हवय, अउ वो साइड मोर भैया मन ह देखत हे काय का लेना चाहिए ऐसे करके, अउ बड़े माँ घलो हवय। देख सकथव ओखरा हे, चना हे, अउ देखत रहो संगवारी हो वीडियो ला। अउ वो साइड मोर माँ ह सामान ला गाड़ी में लोड करत हवय, छाता पहाड़ के लिए निकलना है ना, तेकरे खातिर। त संगवारी हो, अभी हमन जात हन छाता पहाड़, अउ वो हमर बड़े भैया गाड़ी चलात हवय दे, खावत पियत जावत हन गाड़ी चलात चलात। अउ छाता पहाड़ के भी आप मन ला दर्शन कराबो, तो वीडियो में बने रहो संगवारी हो, देखत रहो वीडियो ला। त आप मन ला छाता पहाड़ जाए के बाद दिखाबो संगवारी हो। अभी जात हन यहाँ दे पूरा जंगल वंगल, अभी बरसात के दिन पूरा हरियाली टाइप से हवय। पीछे में यहाँ आप मन ला दिखत होही। नजारा मस्त दिख रहा है, जबरदस्त। अउ बदली रही संगवारी हो, अभी घाम कर दे हवय, तेकर पे थोड़ा वीडियो ह उतना क्वालिटी अच्छा नहीं आ पावत है। वो हिरन, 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 हिरन। हिरन है? हिरन, हिरन। कति बार? उसके अंदर। गो। चुप रहिए, बकवास कर रहा है। अरे मैं तो इसी को ढूंढ रहा था। भाग के कैसे लगथे? तभी हिरन देख रहे हैं संगवारी हो जंगल में। जात हन अचानक से शेर भालू मत भेटन, नहीं फिर खतरा हो जाही। रुको जरा, सबर करो। ले चिल्ला एक बार। फुल मौज करत जात हन संगवारी हो भाई। संगवारी हो, हाय, हेलो। पूरा शांत लगत संगवारी हो जंगल ह। फिर भी यहाँ कभी भी आओ गिरौदपुरी धाम, आप मन ला 100 से 50 झन के यहाँ गिरौदपुरी में तो आबे करथे, मतलब सुन्ना कभी नहीं लगाए। आप मन कभी भी आ सकथो बाबा जी के धाम दर्शन करे बर। बाबा जी आप मन के साथ हवय, कुछ नहीं हवय। महफिल पाहो, आदमी पाहो, ये वाला बात नहीं, कीर्तन सुनो, ये वाला बात नहीं। हाँ। तो अभी जात हन संगवारी हो छाता पहाड़, अउ गाड़ी में हवन अभी ये दे। तो जाके बाद दिखाबो, तब तक वीडियो में बने रहो संगवारी हो। दास बाबा की जय। बोल गणेश बाबा की जय। बोल गुरु बालक दास बाबा की जय। बोल अमरदास बाबा की जय। बोल छाता पहाड़ धाम की जय। बोल गिरौदपुरी धाम की जय। तो संगवारी हो, अभी जात हन हमन छाता पहाड़। सुनना। किशन सेन के फैन बन गे संगवारी हो भैया अभी। लाल टमाटर रखी ना। लाल लाल टमाटर हे बारी में। बाबा जी बैठे पहाड़ी में। लाल लाल टमाटर हे बारी में। बाबा जी बैठे पहाड़ी में। बोल बालक दास बाबा की जय। अभी तो हम दुआरी के दे। गिरौदपुरी दूर है। जाना जरूर है। छाता पहाड़ दूर है। जाना जरूर है। जोंक नदी दूर है। नहाना जरूर है, नहाना। तो संगवारी हो। नहाना जरूर है। तो संगवारी हो, अभी हमन पहुँचने वाला हन। बैक कैमरा दिखाओ, ठीक है। तो संगवारी हो, हमन छाता पहाड़ पहुँच गए हन। जस्ट पहुँचने वाला हन, एक कनिक बाचे हे चिटिक कन। देख सकत हव आप मन, यहाँ दे पूरा भीड़ हे यहाँ दे। ये दे संगवारी हो, ये हरा छाता पहाड़। पिंटू? हाय? खाए पिए बर का का पकड़े? का का पकड़े? हाँ? रोटी वोटी धरे होगा? का पता? रोटी धरे, सब्जी धरे, रोटी सब्जी ना। हाँ, पकड़े शायद। इधर धर दी, धर दी। इधर दा, इधर दा। इधर दा। ये देखिए, वो बंदा खड़े। अभी हम पहुँच गए छाता पहाड़, देख सकते हो यहाँ दे। अउ मोर पिताजी मन बैठे वहाँ दे, पिताजी, माँ, मोर भाई मन ह, अउ बड़े माँ मन ह पूजा करत हे। भैया के तबीयत ठीक हो जी त प्रसाद चघाबो बोलिस ना, छः सात जगह चढ़ाबो इसे बोलिस हे बाबा जी के स्थान में, तो चढ़ात हे अभी भी। अउ गिरौदपुरी के मेन मंदिर में भी चघा रहिस हे, अउ छाता पहाड़ में भी चघा, दो स्थान हो गए। अउ बाकी वीडियो रहना है तो अपन जगह में रही, है ना? या। इधर था। ले ना, एक बार वो धमकी दे दे। अरे, बिना मतलब कुछ धमकाना नहीं चाहिए, काहे तो अपन खुद गलती करबे ना, तो ओकर परिणाम मिल जाथे। बेजुबान जानवर ला चमकाना बहुत बेकार बात है कि नहीं? मैं थोड़ा डरवा के कोशिश करता, लेकिन मैं खुद डर लगा था कि मतलब का होगो? अबे कम कम खा। ले, ये साइड में देखा। अच्छा। एक चीज देखते था तो। लता हमन छुआ थन तो देखते काम मतलब। तो संगवारी हो, देखा ये हरे छाता पहाड़, कितना सुंदर, एकदम सुहावना लगत हे। अभी मेला के समय नो है तो ज़्यादा भीड़ नहीं है, लेकिन फिर भी कितना शानदार, जबरदस्त दिखत। देखो यहाँ के सीन, बहुत बंदर यार, कुछ खाए वगैरह के दे हाथ में पकड़ ले रहे तो जबरदस्ती लूट लेथे। अभी चना धरे थे, चना हाथ से लूट ले जबरदस्ती, अब दिल लग गया मजबूरी में नहीं थे। त संगवारी हो, आज के वीडियो सिर्फ यहीं तक बस रहिस हे, और वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, और मिलथन कोई अगला ब्लॉग के साथ। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ और जय सतनाम संगवारी हो।